नमस्कार, पीकेजी किचन मारवाड़ी में थाणो घणो घणो स्वागत है। तो आज ई वीडियो में मैं बहुत ही बढ़िया रेसिपी लेने आई हूँ थाके वास्ते। तो अबार थाने ठा ई है, लॉकडाउन चाले, लॉकडाउन में की मीठो खावणो मन में आ जावे, तो क्यों ना आपा एक सूजी बढ़िया मिठाई बनाई और घरे खा सका। जका ने आपा तो सूजी रा रसगुल्ला केवा, हेन सही नाव इरो सूजी री पीठा हुया करे, जका एकदम रसीला रिया करे, मांयनू कंवळा कंवळा एन पूरे कंवळा, स्वाद में थोड़ा अलग वे पर ना टेस्टी हुया करे। तो इमें काई काई सामान री जरूरत है वो मैं थाने बताऊं। तो हरू करा बनावणी आपा। वीडियो हरू करा बिरू पहला जल्दी में जाई एक काम करो, ई वीडियो ने लाइक करो, ई चैनल ने सब्सक्राइब करो, कने वा घंटी विन दबाओ और कने वो ऑल लिख्योड़ो है नी विन जरूर दबाईजो, ताकि एड़ा नया नया वीडियो घालते सबऊं पहला थान कन पूग जावे। तो मैं लियो हूँ, ओ देखो, आध किलो दूध लियो हूँ, यानी थोड़ो कम है। हेन ओ लियो हूँ मैं 2 छोटकिया चम्मच घी लियो हूँ। हेन आ लियो हूँ आधी बाटकी सूजी। हेन एक हेंटी भरियोड़ी बाटकी शक्कर। ए लिया हूँ मैं काजू, बिदामान, किशमिश। आ लियोड़ी छोटकिया चम्मच हूँ, 1 चम्मच है नी, हेंटो भरियोड़ो मुस्ती शक्कर ली हूँ, यानी पीसियोड़ी शक्कर आवे नी मियोड़ी, बा लीवी हूँ। हेन ओ अपन चाशनी वास्ते पानी लियो हूँ मैं। तो अब ई सामान जरूरत है। अब आपा काई करा, बनावणी हरू करा। पहला अपन चाशनी बनावा। कड़ूली चाड़ लियो मैं गैस चालू कर, इमें आपा शक्कर घाला। तो देखो, इतनी शक्कर अपन राखणी है। आ है नी, आपा सूजी ने भूना ने बी टेम घालनी है सूजी में। तो इतनी वास्ते देखो, इतनी घालनी है चाशनी वास्ते। एन आपा जितनी शक्कर घाली नी, बिरू डबल पानी घालनो है। अब अपन शक्कर घुले नी, जद तक अपन ने चाशनी ने हिजोवणी है। शक्कर अपन एकदम गल गई है, एन अपन चाशनी एकदम तैयार है। अब आपा काई करा, चाशनी ने उतार देवा, गैस बंद कर, एन अपने सूजी ने बढ़िया भून लेवा, कड़ूली चाड़न। कड़ूली में अब आपा घी घाला। घी अपन गरम हेगो है, अब आपा सूजी घाला इमाइने। हेन इने आपा बढ़िया भूना, सिर्फ 2 मिनट तक ही भूननो है, कम आंच पर एकदम कम राखनो है, ताकि खुशबू बढ़िया आ जावे। जण अपने इतनी हिजोवणी है, इना पर हाचो कलर चेंज नी करनो है सूजी रो। आ देखो, 2 मिनट में कम गैस पर इन हिजोई हूँ, जणे देखो कलर चेंज नी हुयो है, बिल्कुल ही नी करनो अपने, हेन खुशबू हूँ लागी है। अब इनमें आपा दूध घाला। अब गैस कर देवा आपा फुल, जद तक अपन दूध है नी उबाल आउन लाग जी नी, जद तक अपन फुल करोड़ो राखनो है गैस। यानी हिलावता जावणो है, ताकि अपन सूजी पूरी दूध में बढ़िया मिल जावे। और देखो दूध अपन फुल उनो हेगो है, है ना, वो देखो ऊपण आवे है दूध ऊपरे। अब अपन गैस अब अपन कम कर देनो है, कम गैस पर आपा इने हिजोवता रेवा, हिलावता रेवणो जरूरी है, नीचे चिपक सके, नीचे चिपको नी तो बासन लाग जीलो, खराब है जीलो अपने। और देखो मैं 4-5 मिनट इन हाचो हिजोयो कम आंच पर है, कम गैस कर जरो एड़ो हेगो है। अब इनमें आपा शक्कर घाला। हेन इने बढ़िया आपा हिलावा यूं। और देखो पाछो अपने एकर पतलो हुयो है वो। इन आपा और है नी, इन हिलावता कम से कम 4-5 मिनट और हिलावा नी, हिजोवा नी, जण ही ज अपने सेट बैठेलो बढ़िया। ओ देखो, मैं 7-8 मिनट और इने बढ़िया हिजोयो नी, जणो एड़ो हियो है। अब अपन तैयार है, आपा काई करा, अब प्लेट में कोई बर्तन में निकाल लें ठाम में, ताकि वो बढ़िया ठंडो हो जावे, अपन ठंडो करनो इने। देखो, प्लेट में मैं छीदो कर लिया हूँ, ताकि अपन बढ़िया ठंडो हो जावे। ओ मैं निकाल लियो हूँ, इन आपा एक पाड़ रख देवा। हेन अब आपा काजू किशमिश न बे हौल कर दा जीते। ओ देखो, मैं कड़ूली लियो हूँ, इन मईने छोटके चम्मच 1 चम्मच घी लियो हूँ, हम दोई। गैस अपन कम कर देनो है, हेन एक काजू न बिदामान पिस्ता ने नी, जका ने एक देने मईने। हेन इने आपा आधो मिनट तक भूननो है खाली, घणो नी भूननो है, नी अपन काला कटे जीला। बस इतो ही भूननो है। अब आपा गैस कम कर देवा, आधो मिनट हेगो अपने, हेन एने आपा आपणे बाटकी में निकाल लेवां। हाँ, देखो, इमें घणा पकावे जण काला कठे जावे, खुशबू जा परे, हगळो स्वाद जा परे, बळ जाया करे। इण वाते देखो, मैं तो आधो मिनट पकायो हम दोई। इन गाळ लिया मैं देखो, इन अब इने नी थोड़ो ठंडो होण देवां, पछे ही इणमें आपां शक्कर मिलावां, ऊनो ऊना में शक्कर नी मिलावणी है। तो ये देखो ठंडा है गया है, अब इणमें आपां शक्कर मिलाई देवां। है ना, बढ़िया मिलाई देवां। इने ठंडी हुया पछे मिलावणी है। बढ़िया देखो, हकरा मिलाई दियो मैं। थां कने अगर मावो वे तो मावो भी खाली बणा सको। अबार काजू किशमिश नी लादे घर में लॉकडाउन में, तो है नी दूध रो मावो घर बणाए एन बो ही काम में ले सको, जरूरी नी है। तो देखो, मैं भेळो कर लियो हूँ। एन मावो यूं है कि बोला बण जावे छोटी छोटी, इरू अबार देखो नी बणे, इण वास्ते आपां चिमचो है नी, इण बीच में घालां। अब आपणे सूजी रो आटो देखां कीकर कांई हुयो है, वो भी खासा ठंडो होगो है, हाचो ठंडो नी करणो इने। इरे आपां अबे मोटी मोटी बोला बणावां। तो देखो, दो तीन बार यूं कर लेणो या ओसण लेणो इन पहले थोड़ो, ताकि बढ़िया वे जावे। अब यूं करणो है आपां ने, है ना, वो देखो, यूं भी करणो है। अब आपां चम्मच है नी, आपणो मसालो बणायो नी, जको घाल देवां इण मांयने। वो देखो, इने आपां पाछो बीड़ देवां। तो आ देखो, बीड़ीज गई है, इने आपां बढ़िया गोल मोल बोल बणाई देवां। आ देखो, बण गई। इणी तरीके आपां हगळी बोला, हगळा आटा री बढ़िया बोला एड़ी बणाई, हेन तैयार कर लेवां। ये आपणा रसगुल्ला तैयार हैगा है। अब आपां चाशनी में घाल देवां इने एक एक कर। देखो, ये देखो, एक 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 चाशनी में घाल दिया हूँ मैं। एन इने आपां ज्यों ये ठंडा है थोड़ी देर, जण आपां इन पलट देवां, ताकि आपणे पूरा में चाशनी बढ़िया मिल जावे। देखो, तो बहुत ही बढ़िया बण्या है रसगुल्ला, सूजी रसगुल्ला। खाओ और घर वाला ने खिलाओ। तो थाने म्हारा सूजी रा पीठा कीकर कांई लाग्या है और थाने ओ वीडियो देख थाणू बण्या है या नी बण्या है एड़ा, कमेंट बॉक्स में कमेंट कर और मने जरूर जरूर बताईजो। और ई वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करो, ताकि अबार गाँव में हगळी मोकळी बैठी है लुगायां न, घर में छोरियां न, जकी है नी बढ़िया एड़ा पीठा बणाए और थाने हगां ने खिला सके। और ई वीडियो ने लाइक करो और ई चैनल ने सब्सक्राइब करो, कने वा घंटी ने भी फटाफट दबा दो, ताकि एड़ा जका भी वीडियो घालूं नी वे सब हूँ पहले थाने फोन में थांका आ जावे। आपां और मिलां एड़ी बढ़िया नई रेसिपी रे हाथे, जिते धन्यवाद।